दिनो। कोण? वा, वा। एक बाई। हा। सारी जगतेन जर पालन पोषण किदी हेणून, ए जगतेर दिवो लगाडी हेणून गो बाई छ, तो बी काई हेच? वेनी, वेनी। तो बी काई होच? काई वेनी। ए भैया। तारो मुंडो नी। तार घरे माई, हा, चार पोता बीजा रेनी। रेनी। गहू, चावळे, जारेर, वरदेर, मुंगेर, तुरीर। हा, हा। पण कणगे भार ना। वा, वा, ये भार नी। बाई हिले ग, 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 ग करत। हा, वा। पण पोता घाल दिने, धनेरा भार मुंडी काढत। वा। धनेरा चक्की माई। हा, वा। पिसे, हा, तोय भार मुंडी काढे ना। आव, जाव। बीजा कना कामी आवत? देख। हा? वा, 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 वा। ए भैया। हो। केन कथे? हा। अरे हयारे जेने बाप जेने। ए भैया, एकली आई। आई, आई। आज देखो तो ई माटी। हा। अरे, ये दारू पिया माटी तो ओकी कोनी रे। पतोच कोनी रे तुला। पत्तो छेनी माटीरो। हा, हा। पत्तो छेनी, तारो कतीक दिशानी कोनी होती। कोई कोनी रे। जेरांगी भागदेणी जन्म लीधी। हा, हा, हा। हा, पण आतानी भार विचार कीधी। वा। काई करू लागो, म एकलीच छू। हा, हा, हा। केतानी आप देखो तो एकलो मनक्या वाटेम जर गे। गे। तो ओर हात हालच। हालच। ओर मुंडी ताई हालच। हालच। वो हात पसरे लग जात। हो। हानो करती करती बाई एकली विचार करन। हा। ओर विचारे माई हातेन घर्षण कीधी। वा। हातेन घर्षण कीधी तो ओरे हाते माई। तीन। ये हातेन हानो मसळन विचार कीधी, वो माई तीन फोडा आये। वा, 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 वा। वो तीन गुण रवरकन। हा। जेन कथा रजगुण, तमगुण आणि सद्गुण। वा रे वा। हे तीन गुण मारकन छ। हा, हा, हा। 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 सहन शक्ती आणि सौंदर्य मारकन छ। पण सने माई एक। सने माई एक, शक्ती माई एक आणि सौंदर्य माई एक। हा। हे तीन गुण मारकन छ, मारकन। हाती ना घोडा। तीन गुण नाही। हा। बीती हाते पर तो तीन फोडा मेले। वा, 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 वा। तिन्ही फोडा फोडी। वा, वा। बाई, हा, एक एक फोडा फोडा सुरुवात कीधी। सुरुवात कीधी। पण सुरुवात कीधी तो एक एक फोडा माईती एक एक छोरा तयार हेगे। वा। तीन फोडा फोडी, तीन छोरा तयार करनाकी। वा। पण तिन्हीरो नाम पाडे। नाम पाडे। हा। हो। जेन कथा ब्रह्मा, जेन कथा विष्णु आणि महेश। वा। हे तीन छोरा। हा, तयार कीधी। हे भैया, हो। तीन छोरा तयार करनाकी। हा, हा। तयार करतानी, हो, वो तिन्ही छोरा छोड गी बाई। हा, हा, हा। तीन छोरा तयार करतानी। हा। आब उनरो बाप कछ। हा, हा, कछ। आणो, आन तिन्ही छोरान वटाळेन जाणो। माजरो बाप कुठे को थोडी वेडो। वटाळेन लाडो। अब, हा, अब लाव चुका है, हुशार से मार दे। हा, हा, हा। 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 जे सारे बोल कछ। हा। ए भैया। हो। ये देख अब ये छोरा। हा। ये छोरा छेनी मारा बापेरा राय। ए! तिन्ही छोरा बगरा बापेरा। म तो लाई कोनी छो भिया बापेरो रे। तिन्ही छोरा बगर बापेर। हा, तिन्ही छोरा बगर बापेर छ। वा। आन म बी। हा। म काई कीधी छू? काई? बाई घणी हुशार। हा। तमन वाटच काई? काई? बाईन चमकामाचा। ये काई केते हिनच बाई मालम का? काई? हम इनुर माटी छा। हा, हा। इनुर वालाय छा। इनुर धणी। हम इनुर धणी छा। हा, हा। धणी छे, धणा छे। तो छो मिना वस बारे आतो। हा? बाई हो। हो। अब देखो तो। बाई मनक्या कुरच। कुरच। बाई पद्धती रच। हा, पद्धती। अरे एक कोनी दी संसार चलच बाई। हा, हा। दी घरेन जागृत करच। हा। दी घरेरो दिवो लगाडच बाई, दी घरेरो। दी घरेरो। एक याडी बापे घरेरो। हा। आन सेवर इनुर सारी मांडवा सुनो पडो जे इनुर हरो भरो करच। हा। आणि ये काई कर बाई इनुर? काई? ए? ए? मा तांडरी छे। हा, हटा। मा तांडरी छे। हा। ये हनु केते हिंडरे। हा। हे, ओय। कतेरी तुम्हारी तांडरी? हा, हा। तू एक जातेरो, म एक जाते। हा। तार याडी नाळी, मार याडी नाळी। हा। तारो बाप नाळी, मार बाप नाळी। वा। म तार कन आई छू कसे मालम का? कसे ना? तार वेल सुकी पडी जन हर करेन आई छू। देख। नाही तो मा नाही। हा। तो काई छे हिंदूच करले नाही आता। हा। हो ना कसं? हा। अरे लिंबू मला मारी लागे, लिंबू मला मारी लागे, मारी लागे, लिंबू मला मारी। हा। बामणेरो कुत्रा, हा। बामणेरो कुत्रा जर ये गोरमाटीरी, हा। वाणी राळी माई जाय तो काई खाय? काई काई हडका हडका। ए, भिया, हा। बामणेर कुत्रा ना, हा। भांडण तरी रकानो। हा। बामणेर कुत्रा जर छूटो भा। हा। तो आज तो डारी पोळी, डारी पोळी, खीर, प्रसाद खातानी मुंडो बोलावे गोनो। बोला है वो। जनाव तू। अब मार भिया केरो तो नी। हा। सेवा भाया केगो। हा। अरे गोरमाटी, हो। धुडे माईती बाटी काढेवाचा। हा, हा, हा। आणि भाटा माईती पाणी काढ पिवाचा। वा, खरोच गोरमाटी। खरो गोरमाटी। हा। पण अब हानूच छे भिया। हा। अरे गोरमाटी, हा। पामणेन बलातो लाव चार पाच ओटी। वा, वा, तमुने मेरे तो अजून काय करी रे बाटी। आणि पछ चार पाच परादर ओटी, पछ 1-1 किलो घालो उनुन बोटी। वा, वा, दारू नदी येतो जात नाही पण फटा खाती। आणि पछ वो खावत रे तमार घर बाटी। शाबास। नाही तो तमारी घरेम सडलात बोटी, एकी पामण आये नी। हा, हा। ए, खाली दारू पर ओर सारू कच। ओर सारू रामराव महाराज केगो। काय? तांडे तांडेर माई आयो, दी भाटा मेलगो। दी भाटा मेलगो, दी मंदिर हेगे। मंदिर हेगो। हा बा। काकेर माई झोळी घालेन आयो। हा। अरे गोरमाटी केलागो, तमार दिशा बाजी दारू जपी दूर गुडा दूर बुद्धी केलागो। हा। मार झोळी माई घालो केलागो, पी निशा करू छू केलागो। अरे वो नशा कर गए। अरे गोरमाटी केलागो, मत पाजो दारू भट्टी। तवर जे पाडी दारू भट्टी ओर घरे लाग जाय तो ठीक है गो। अरे गोरमाटी मत करजो केलागो चोरी। अरे जो करिए चोरी वन हिंडिया डोरी डोरी ओर घरे मुंडा एक रे जाय मोरी के गो। वाह। हाँ? हाँ। अब हानो छे नी। कुछ है। ए भैया। ओ। अब जी का जोरा जोरी कर रहे, जोरा जोरी। हाँ, हाँ। वो सारू जगोर। हाँ। ज्यादा वेळ लामत। हाँ भैया। आओ। आओ। वेळ नी तो भजनेरो। हाँ। मतलब कळे नी। हाँ। अब लागी नन्नारी लाइन। लागी, लागी। अब तीन छोरा पैदा करना की छू। हाँ, हाँ, हाँ। छोड़ दिनी छू। हाँ, हाँ। अब वो तीनी छोरा वतस बेटे। हाँ, हाँ। अब ओरो बाप कुण छ? वाह। छोरारो बाप। हाँ। म बाप छू। हाँ। आणि ये तीनी छोरा म ले जाऊं छू केतानी, बाई तू डगर जो। हाँ। आणि मार तीन छोरा तो म ले जाऊं छू केतानी। वाह, वाह, ओरो बाप आतानी ले जाओ खानी, बाप आतानी। ले। भजन आपण हरी करा। ए, अरे, अरे, अरे।